ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। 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 ॐ श्रीं ह्रीं श्रीं
विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं
विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं विश्वजनन्यै नमो नमः।